आज हम लोग मंजर भाग 2 का जो पहला निबंध था महात्मा गांधी, जिसको लिखे थे नईमुद्दीन मिर्ज़ा, उसको माइंड मैप के थ्रू रिवाइज करने वाले हैं। तो चलिए देर न करते हुए हम लोग समझने का प्रयास करते हैं इसमें कौन से महत्वपूर्ण फैक्ट हैं जिसको हमको याद रखना है। तो सबसे पहला तो हम लोगों को जो याद रखना है उसके निबंधकार का नाम याद रखना है कि महात्मा गांधी जो कि मंजर भाग 2 में दिया गया है उसके निबंधकार का क्या नाम है, तो नईमुद्दीन मिर्ज़ा। अब हम लोग देखते हैं इस निबंध में क्या बताया गया था उसका समरी को। महात्मा गांधी का पूरा नाम रहे मोहनदास करमचंद गांधी। तो रोल के हम कह रही है जे चीज से सवाल या जे स्टेटमेंट से सवाल बन सकेला से स्टेटमेंट या तथ्य जे है से के हम हिया रखे कर प्रयास करी। तो सबसे पहले हिया पूछल जाए कि उनकर पूरा नाम क्या रहे, तो मोहनदास करमचंद गांधी रहे। अपन कर्तव्य से सबसे राष्ट्र कर पिता बन गए और कहलाले राष्ट्रपिता। तो पूछल जाए कि अपन कर्तव्य से महात्मा गांधी का बन गए, पूरा राष्ट्र कर तो पिता बन गए और उके प्यार से का कहना आदमी राष्ट्रपिता कर उपाधि देवल गेलक। महात्मा गांधी के बारे में कुछ इन्फॉर्मेशन देवल जाए कि उकन बाबा का जे नाम रहे उका रहे करमचंद गांधी और उ पोरबंदर फिर राजकोट कर का रहे दीवान रहे। फिर माई कर बारे में बताल जाए कि उकर माई कर नाम रहे पुतली बाई और वो एक धार्मिक स्त्री रहे, उकर दिनचर्या में धार्मिक पूजा पाठ ये रहे शामिल रहे। जन्म 2 अक्टूबर 1869 ईस्वी के काठियावाड़ प्रांत के पोरबंदर गांव में इनकर होई रहे। छवे बेरा से कहेला कि सत्य न्याय और अहिंसा कर गांधी जी रहे वो पुजारी रहे, सद्गुण और सत विचार इनकर हृदय में समाले रहे। कतना कतना तकलीफ झेलने देश ले देश कर नर नारी ले। तो रोमन के कहल जा रहे कि जे भी ई जीवन में तकलीफ झेले न से कोई आपन ले नहीं झेले न, अपन परिवार ले नहीं झेले न, बाल बच्चा ले नहीं झेले न, ई जे है अपन जे तकलीफ झेलना जीवन में वो भारत कर देश कर नर नारी कर चलते झेलना। तो अब आगे हमने हिया देखी ल का देवल है, तो आगे देवल है छुआपन इकर कहाँ बितलक, तो पोरबंदर में बितलक और हुए ई पढ़े लागले। बिहा करीब 14 बरस में होवेला, तो याद रखे के कै बरिस में होवेला, 14 बरिस में होवेला और के कर से होवेला, तो कस्तूरबा से होवेला। 1887 में मैट्रिक पास कर लें, तो फिर वो यह चीज़ याद रखे कि मैट्रिक गांधी जी कब पास करे ना, तो 1887 में। उकर बादे भावनगर कॉलेज में पढ़े लागले। सन 88 में मद मांस नहीं खाए कर प्रण कर के वो वकालत यानी कि बैरिस्ट्री पढ़े ले कहाँ चल जाए ना, इंग्लैंड चल जाएला। 1891 में वकालत पास करके भारत घुरले। तो रउर मन के पूछल जाए कि महात्मा गांधी भारत कब घुरे ना इंग्लैंड से वकालत के पास करके, तो 1891 में मुंबई में वकालत करे शुरू कर ले। तो जब वो वकालत पढ़ के इंग्लैंड से आवे ना, तो सबसे पहली बार वकालत जे शुरू करे ना, बैरिस्ट्री जे शुरू करे ना, कहाँ शुरू करे ना, मुंबई में शुरू करे ना। मुकदमा में सच झूठ बोले पड़ेला, इनके बेस नहीं बुझाए लागलक और ई काम के छोड़ दिलक। तो सत अहिंसा कर ई जे रहे पुजारी रहे और हियाँ जे बैरिस्ट्री है या वकालत है सेकर में तो झूठो बोलक पड़त रहे समय समय पर, तो इके ई धंधा जे है या काम जे है से बेस नहीं लागलक और बाद में ई काम के छोड़ देवे ना। उकर बादे हियाँ देवल है अफ्रीका दौरा कर बारे में। तो चला हमनी हियाँ अफ्रीका दौरा के बारे में तनी सुन देख लीला। तो अफ्रीका दौरा कर बारे में हियाँ बताल जाए है कि पोरबंदर कर गुट के व्यापारी कर फर्म कर अफ्रीका में मुकदमा चलत रहे। तो पोरबंदर कर एगो व्यापारी रहे जेकर फर्म अफ्रीका में रहे और हुए ईमन कर का चलत रहे, मुकदमा चलत रहे। और ठीक है गांधी जी जे है एखन वकालत तो छोड़ दे हैं लेकिन वकालत तो ही जानत रहे, तो बहुत ही रिक्वेस्ट कर बादे वो कहाँ जाए ना, अफ्रीका जाए ना। व्यापारी कर जीत कर चलते गांधी जी वकालत ले अफ्रीका गेले, भारतीय मन के एकजुट करके ऐसन घटना मन कर विरोध करल गेलक। तो हियाँ जे है उकर साथे बहुत सारा ऐसन घटना घटेला जेकर कारण उ जे है उ सब घटना कर का करे ना, विरोध करेला। जैसे पगड़ी पिन्हल रहेला, तो पगड़ी पिन्हल रहेला तो के पगड़ी उतराए कर बात कहेला, फिर रेलगाड़ी से उके उतरा देवल जाएला। तो ये सब जे घटना है या हुआ कर आदमी कर जे शोषण हुआ थे से कर उ का करत है, विरोध करत है। अदालत में मूड में पगड़ी उतराए कर और फर्स्ट क्लास का टिकट रहते रेलगाड़ी से उतराए कर, तो किस चीज कर विरोध कराए है से के तीर चिन्ह करके हम नीचे लिख के बता ही। तो दू गो चीज हियाँ बताल जाए है। सबसे पहले तो वो जे बताली एखन हम कि अदालत जाएला तो पगड़ी पिन्हे ना, और पगड़ी के कहल जाएला कि रौरे उतराए दे, जे चीज गांधी के बेस नहीं लागेला। फर्स्ट क्लास का टिकट रहते इके फर्स्ट क्लास में सफ़र करे नहीं देवे ना, सेहो चीज के बेस नहीं लागलक। और उकर बादे ई जे यह तरी जे आम आदमी कर या जे मजदूरी करे हुआ जा रहे हैं सेकर साथे जे शोषण हुआ रहे सेकर खिलाफ ई खड़ा रहे ना, और उकर में उनके सफलता मिलबो करेला। सेकर चलते वो भारत में तनी फेमस हो जाए ना पहले से। बाद में आवे तो फेमस तो होबे करबे, लेकिन आवे से पहले वो जे है लाइमलाइट में रहना और चर्चा उनकर रहेला। ई सब घटना कर बादे जब भारत वापसी हुएला, तब का होला, ई सब घटना का विरोध कर बादे जे सफलता मिलक, सेकर से गांधी जी भारत में खूबे माइन होलक। अहमदाबाद में कमिया मजदूर बनकर हालत सुधराई में सफलता पालय और उकर बादे 1942 में भारत छोड़ो आंदोलन कर हियाँ चर्चा करल जाए है। हम रौरे बताए रही, हियाँ कोई ऐसा मतलब इंफॉर्मेशन देवेले ई जे चैप्टर है से के नहीं बनाल जाए है। हियाँ कुछ निबंध के तौर पे विद्यार्थी के जानकारी देवे कर प्रयास करल जाए है कि कैसे जे महात्मा गांधी जे है अपन पूरा जीवन जे है आप ई देश ले समर्पित कर दिलन। आंदोलन कर असर दे के अंग्रेजों मन गांधी जी कर और दोसर दोसर नेता मन के जेहल में डाल दिलन। इकर से देश कर जनता विद्रोह कर दिलक, आंदोलन विकराल रूप ले लेलक, अंग्रेज मन कर शासन कर नाव डोल गेलक और 15 अगस्त 1947 के भारत देश का हो गेलक, आजाद हो गेलक। तो इनकर जे आंदोलन चलत रहे, सेकर से अंग्रेज कर जे नींव रहे से डोल गेलक और कर बादे अंग्रेज 15 अगस्त के छोड़ के हमनी कर देश से चल जाए ना, लेकिन जाते जाते उ देश कर दू टुकड़ा कर रखे ना, सांप्रदायिक दंगा जो है फैला रखा ना। सांप्रदायिक दंगा के रोके ले उ यानी कि गांधी जी नोआखली तक कर यात्रा करे ना। बताल जा रहे, बंगाल में नोआखली है। दिल्ली में उपद्रव रोके ले आमरण अनशन कर घोषणा करे ना। इनकर हत्या कर देवल जाएला 30 जनवरी 1948 के। कखन करेला? तो सांझ पहर जे 6 बजे, जब गांधी प्रार्थना सभा में जात रहे। तो 6 बजे है ना, जब वो प्रार्थना सभा में जात रहे, से बरा 30 जनवरी 1948 के इनकर हत्या कर देवल जायला। गांधी जी के बारे में बताल जाए कि खाइक, पिंधक, उड़िक और रहन सहन एकदम इनकर मामूली रहे। खादी कर एक छिनवा पिंध के ठेठमुंगरे गतर रहत रहे। उ सारा जीवन और उच्च विचार में विश्वास राखत रहे। तो का चीज में विश्वास राखत रहे, रौरे मन के पूछल जाई, तो सादा जीवन और उच्च विचार में। तो ई तरी हमनी महात्मा गांधी जे निबंध के तौर पे नईमुद्दीन मिर्दाहा हियाँ दे रहे, से के माइंड मैप के थ्रू हमनी समझ ली। अब नेक्स्ट वीडियो जो हुई, इकर एमसीक्यू हुई। तो मिली नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।